नंबोदरी जी का? सेवन तारा हमारे पास आ जाए ना। हाँ आई आई। ऐसा रहा का वेट तब करा। तो पूजा करा। हाँ। ठीक से पूजा करा, सब कुछ ओम डाल दो। भगवती, आजा भगवती, हमार माँ यहाँ आई। आई आई माँ। ओम भगवती, आई माँ आई। स्वामी हाँ? बहुत धुआं होत बा, हमको डर लगता है। तोरा के लड़की चाहिए या ना चाहिए? चाहिए लड़के चाहिए, हमको चाहिए। थोड़ा देर यहाँ पर रुका, हम अभी आद पाने। ठीक है। हाँ हम अच्छा से सुन ली। कैसे धुआं कैला पे लड़की आई? आ गई, बाल में गजरा लगा के आ गई। कितना खूबसूरत भी आई, बहुत अच्छी भी है। का नंबोदरी जी के हवन इतना जल्दी वर्कआउट हो गई का? सेवन तारा, सेवन तारा, सेवन तारा, सेवन तारा, so cute. Come on, काई नया लोटा बा। पानी ली। खुद मलाई के तरह बिया और हमसे पानी पूछी तेकर का मतलब बा? हमके बहुत प्यास लगल बा। हाँ। तुम्हारी हालत कैसे? यहाँ पर का हो रहल बा? बाबूजी हम बर्बाद हो गए, नहीं हमरा के बर्बाद कर देलो। तू थोड़ा दिन में प्रेग्नेंट हो जाइबू। ला पकड़ा, शादी करा एकरा से। नंबोदरी हमार शादी करावे खातिर का मस्त एक्टिंग करता यार। ठीक है। हमेशा हमरे साथ उल्टा ही होला, लेकिन फाइनली सब अच्छा हो गया है कि ना? बेटा ये तोहार नया पापा बड़े। माई बेटा और हम नया बाप। इस शादीशुदा एक बच्चा के माई से हमार शादी करवा देलस। ए नंबोदरी ई कैसन हवन कैले यार? सेवन तारा के लेके आवत आनी के और के लेके आके हमार जिंदगी खत्म कर देले। हम तो के जाए चाहूं। चाय के दुकान चलावे वाला नायर हवे ना? ते नंबोदरी ना बड़े, वो चाय वाला नायर हवे। अरे सब लोग हमके बेवकूफ बना देले। प्रिया। हाय आंटी। आवा बिटिया आवा, बैठे ना। का लेबा बिटिया? ना आंटी कुछ ना चाहिए, अभी हम खा के आइल बानी। अलगू नहीं का आंटी? ना बिटिया, वो काम के सिलसिला में बाहर गांव गइल बाड़ा, शाम तक आ जाई कह के गइल बा। का बात बा बिटिया? कुछ ना, अलगू दिखाई ना दिलस ना, ऐसे पूछा तनी। अच्छा ऐसन बा का? ठीक बा ठीक बा। हम खाई खातिर कुछ लेके आइन का बिटिया? ना आंटी। तू बैठा, हम कॉफी लेके आवत तानी, तब तक तू लोग ओके। बात करा। प्रिया फोन ट्राई करके देखा ना। आप जिस नंबर पर कॉल कर रहे हैं वो अभी बंद है, कृपया थोड़ी देर बाद दोबारा प्रयास करें। कब है प्रिया? फोन स्विच ऑफ बा। ए प्रिया चिंता मत करो, हमनी के जाए से पहले अलगू आ जाए। ना आज कैंप खत्म हो जाए, पता ना अलगू से मिल पाए कि ना। तू जरूर मिल पाइबू, चिंता मत करा। प्रिया रोवा मत ना। ले बिटिया। थैंक्स आंटी। ले। का भइल बिटिया? कुछ परेशान लागत बाड़ू? ना आंटी। काहे छुपा रहल बाड़ू? तोहर आँख हमके नम लग रहल बा। वो काबा ना आंटी, कैंप आज खत्म हो जाई और शाम के हमनी जा रहल बानी। ई तू लोगन के छोड़ के जा रहल बिया ना, ऐसे के दुख हो रहल बा। ए बिटिया
तू ऐसे आंसू बहा रहल बाड़ू। जब भी तोहरा के टाइम मिली तू यहाँ आ जइह, हम तोहार अच्छे से ख्याल रखब। हम्म, ओके आंटी, अब हम चलत आनी। फिर अइह बिटिया। आंटी अलगू है तो फोन करे खातिर बोला प्लीज। ओकरा के औते ही हम ओके फोन करे के कहब। संभल कर जइह। बाय आंटी। बाय बिटिया। चला चला जल्दी चला। चला गायत्री, गाड़ी के टाइम हो रहा अल्पा। प्रिया कहाँ पलट के देखत बाड़ू, जल्दी चला। प्रिया तो क्या अलग से बोले के पड़ेगा, ट्रेन के टाइम हो रहा बा। बहुत देर से देखत बानी, कुछ ढूंढ रहल बाड़ू, कुछ खो गइल बा का? ना ना त चढ़ा गाड़ी में। हाँ माँ। हाँ आवत आनी बेटा। का भइल बेटा? सुबह कहले रहल कि जल्दी आ जाइबा, इतना समय कहाँ लग गई? मीटिंग खत्म होखला के बाद मदुरै से एजावे में लेट हो गई। का भइल बेटा? बहुत दुखी लग रहल बाड़ा। तबीयत ठीक नहीं खे का? ना माँ, बस से ऐनी ना ऐन से थक गइल बानी। ठीक बा, तू नहा करा, हम खाना लगावल ठीक बा बानी। माँ। जल्दी जाके आई है बेटा। ए अलगू, हाँ माँ। वो लड़की प्रिया आइल रहली बेटा। ऐसन का बोलनी हूँ? वो तोहरा के फोन करत रहली, बाकी तोहार फोन ही ना कुछ लागल। और बोललेस का माँ? तोहरा के औते ही तोहरा के फोन करे खातिर बोलले बाड़ी। अलगू सॉरी प्रिया, ओ मदुरै से आवे में लेट हो गइल त फोन में चार्ज भी नहीं कराल, यहीं से स्विच ऑफ हो गइल रहे, यहीं से कॉल ना कर पाई। अब तो कैंप खत्म हो गई, का करी समझ में नहीं आवत। प्रिया हमके लागल कि तू सी ऑफ करे खातिर रही बा। प्रिया तोहरा के अभी ही देखे के मन करा था प्रिया, लेकिन कब कैसे देखी कुछ पता नहीं है। हम जैसे ही घर पहुँचब पापा से तहर जॉब खातिर बात करब, ठीक बा? ओकर बाद तू आ जाइह। ओके? माँ संभल चलो कर तानी माँ। जइह बेटा, दोपहर के खाना समय ठीक पर बा खा माँ। लिह। ठीक बा। हाय गाइस, सब आ गइले? अलगू और सुरेश के दिहल काम एकदम ईमानदारी से करत बाड़े। इनका हार्डवर्क खातिर ई महीना से टीम लीडर के रूप में प्रमोट कई जात बा। थैंक यू सर। कांग्रेट्स। थैंक यू सर। थैंक्स यार। प्रिया कॉल कैले बाड़ी और सपट्टा भी इतना कॉल कैले बा, का बात हो सकेला? हेलो, माई अचानक गिर गई, हॉस्पिटल में भर्ती कर ली। क्या कहा ताड़ा तू? आजा आजा जल्दी आवा। माँ के का भइल? कहाँ बानी तू हूँ? फोन काहे ना उठाई ला रे? मीटिंग में रहनी यार हम। अच्छा माँ अलगू, आज के इंजेक्शन लगौले बानी, ऐसे ही सो रहल बिया। इनकरा के कुछ ना भइल बा, डॉक्टर आके बोल के गइल बाड़े। देखिए डरे वाला कोनो बात नहीं है, शी इज फाइन नाउ। बस थोड़ा सा बीपी लो हो गया बा, मेडिसिन लिख देता नहीं, जल्दी ठीक हो जाइए। 10 दिन के बाद उनके वापस चेकअप खातिर लेके आ जाई, और हाँ शाम तक उनका के डिस्चार्ज भी कर दे। ओके? थैंक्स डॉक्टर। माँ अलगू, माँ ये का भइल माँ? आप कैसे गिर गई नी? वो का बाना बेटा कि हम खेत से आइल ही रहनी और थोड़ा सा चक्कर आ गई तो हम नीचे गिर गई नी। अलगू, हम तो के एक बात बतावल भूल गई नी बेटा। उ लड़की प्रिया बाड़ी ना, उ फोन कैले रहली
कई बार तोहरा के फोन कैलस तो उठौलस ना, फोन करके बात करला। फिर का बोले सो? तोहर नौकरी के बारे में तोहसे बात करे खातिर बोलत रहली, फोन करे के बोलले रहली, तोहरा के रेडी होके आवे खातिर बोलले बाड़ी। यदि वो नौकरी तोहरा के मिल जाई तो हमने के सारा कर्ज उतर जाई बेटा। तू जल्दी से तैयार होके वहाँ चल जा बेटा। माँ, आपके ई हालत में छोड़ के कैसे जाए माँ? यहाँ इतना सारा लोग, बड़े ही लोग देख लेंगे हमके। तू चल जा बेटा।